जल्दी जल्दी लाइक कमेंट करो संगवारी हो, महूँ देखूँ कि मोर आवाज अब ठीक आथे। 25 तारीख के बाद मोर ऑर्डर चालू होही दीदी, ओखर बाद लाइव में नहीं आ सकूँ दीदी, कहाथे। हाँ भाई, बाद में आहू ना, ठीक है, मैं तो हमेशा लाइव रहूँ, वैसे तो नहीं। चंद्र प्रकाश, राम राम भाई। अक्की, राधे राधे जी। सगा कहाथे, राधे राधे अक्की। गोपाल, राधे राधे नोनी कहाथे, पाँव परत हँव जीजा। गोपाल, तिबर काली जा लाइव आ हस त मेहा दिखी रही। अक्की आगे कहाथे, welcome है रितेश, लाइक डन कहाथे, लाइक करो संगवारी हो, लाइक सब्सक्राइब करो। गोपाल, कल बात नहीं हो रहिस, हाँ, कल मोर लाइव ऑफ करे के टाइमिंग हो गई रहिस जीजा, तब ते आ हस ले तो बता। रितेश यादव, जय जोहार बहन, बोल, जय जोहार भाई रितेश, स्वागत है सबके। लाइक सब्सक्राइब करो। ठीक। संतू ठाकुर, हाय भाई। अब ठीक आथे ना आवाज? अभी थोड़ा देर पहले लाइव आ रहे हूँ तो आवाज नहीं आत रहिस अच्छा। कंग्रेचुलेशन नोनी कहाथे। हाँ, thank you जीजा। कितना दिन बाद लाइव में आया, कल आए रहे तो मैं हार्डी हूँ ले तो। अभी आवाज ठीक आ रहा है कहाथे। हाँ। ए देख, राहुल, बहिनी बोल भाई, नकुल, नकुल। कल तो मजा आ गइस बहुत, बहुत ज्यादा कहाथे। हाँ, और रितेश, मैं रात को ना सोए से पहले ना वही सोचत रहूँ, पार्टी तो बनती है कहाथे। हाँ, जरूर आहू हमारे घर गोपाल जीजा, तो फिर पार्टी मिलही आप मन ला, ठीक। अब ठीक आपसे बात। मोहित नेताम कर दिस, लाइक करो। हाँ, चार झन के लाइक आहे, इतना झन सब्सक्राइबर हो आप मन, कैसे करत हो? संतोष भाई हाय, प्रवीण काय भाई? ए दे नकुल भाई, आप मन जाओ ना। रितेश भाई ला जवाब दे दो नकुल ला, मैं कमेंट ला डिलीट नहीं करत हूँ, आप जवाब दो रितेश भाई। खाना खा लिए आप? नहीं, नाश्ता करे हूँ मैं। नींद नहीं आत रहिस बहन पूजा के चक्कर में कहाथे। सही बात है, मोर मम्मी ल बताओ ना, बहुत हंसत रहिस हे। नकुल भाई ला जवाब दे तो भाई रितेश, प्रदीप, आप मन भी जाओ भाई लाइव से, आप मन ना घर में खाना पीना खाओ, सोए रहो आराम से, ठीक। बासी खाए के बेरा होगे कहाथे। हाँ भाई, गलत कमेंट मत कर, जा सकते हो कहाथे। हाँ, गलत कमेंट करना है ना तो जा सकथस नकुल भाई। हमर नोनी से कब मिले बर आबे? हमन ला लेगे ला होता तो आप बोले हो तो लेगे बर आओ ना, ठीक। पास में है लेकिन जा पाना इम्पॉसिबल है, गाड़ी नहीं रहे ना घर में, पापा ले जाते तो दिक्कत। हाय पवन बीके, हाय। क्या हुआ बा? आ ना, भेज उसको। हमारे इधर बहुत बारिश हो रहा है, आपके उधर का मौसम कैसे है? मस्त है भाई, इतनी मौसम है। हाय भाई संतू, हाय। गलत कमेंट कोई नहीं करेगा, और गलत कमेंट करूँ ना, मोर बहन अभी लाइव में नहीं है तो जवाब नहीं दे सके। तो रितेश भाई, देखथन कितना टाइम तक रथे। अनुज, कैसे हो गा? ठीक हो भाई, आप मन कैसे हो बताओ। सुनील, हाय। गुड मॉर्निंग जी, क्या कर रही हो? कुछ नहीं भाई, बैठे हो। खाना वाना हो गया या नहीं हुआ? नाश्ता कहाथे, नाश्ता होए, खाना नहीं होए। बड़ चुकले लगे हस सगा कहाथे। हाँ, अक्की भाई, माँ हा पूछत रहिस हे तोला। दीपक, अउ क्या हाल है? ठीक है भाई, हमन तो। इस साइड बारिश, बालोद में बारिश नहीं हो रहा है। हाँ, भिलाई में भी नहीं होते। नकुल, कहाँ से हो आप? बोला थे। गलत कमेंट करना है तो जा सकते हो, ठीक। रितेश, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया हव। अंकित, का साग? हमारे यहाँ अभी बनत हे गोभी भाजी। सचिन, गुड मॉर्निंग भाई। खाना चिकन बनाना, चिकन नहीं खाना। प्रेमा भाई, देख तो, पूजा के नाम से प्रेमा एक झन आ गे। प्रेमा ल जवाब दे दे कल जैसे, तान तोर कमेंट ला ना पिन करके रख दूँ। हाय, गुड मॉर्निंग, सब ला राधे राधे। किधर से हो? मैं घर से हूँ भाई, भिलाई के। ठीक, भिलाई से हूँ। यामिनी कश्यप कहाँ है? आज लाइव में नहीं आया है, आही बाद में। कितना टाइम स्कूल है? देखो, स्कूल जाना है। 11:30 बजे मम्मी करेगी छुट्टी। प्रेम, तुम पागल हो। अरे, कल वो वाला वर्ड बोलना जो बोले रहे। ब्रिजेश साहू, thank you भाई। हाय जी, मैं रवि कहात। कौन रवि? नाश्ता में क्या नाश्ता किए हो? चीला बना रहे हैं। सभी भाइयों से निवेदन है, कोई गलत कमेंट ना करे, ऐसे बोलत हे मोर जीजा। ठीक, अभी मोर दीदी ना लाइव में नहीं है ना, तो मोर सब्सक्राइबर मन ह आप मन ला कमेंट के जवाब दी, सोच समझ के कमेंट करो। मंडल, मैं असम से कहात, welcome भाई। मनोज काट भाई, आप मन जाओ। नकुल भाई, आप मन के कमेंट नहीं पढ़ो। हेमराज निषाद व्लॉग्स, कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ भाई, आप मन कहाँ से हो? खुशबू निषाद, हाय। शैतान, आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ भाई, आप मन बताओ कहाँ से हो? राम लखन भाई, सॉरी, खुशबू निषाद, गुड मॉर्निंग। मुस्कान बोल, गुड मॉर्निंग। मेरा जवाब नहीं दे रही हो, कहात हे। शहजाद भाई बोल, का बोलत हो आप? स्कूल जाते हो? स्कूल कंप्लीट हो गई। कहाँ से हो? भिलाई से हो। बुआ ला बता, अक्की पाँव परत हे वो का? माँ, अक्की पाँव परत हे। खुश रहो कहात हे मोर माँ हा, अक्की भाई खुश रहो। मोनेटाइज हुआ चैनल? हाँ भाई, हो गिस हे। अच्छा, भीलवाड़ा कौन से जिला पड़थे भाई? मंडल भाई, यहाँ लड़की प्रचार नहीं होथे, ठीक। हाय मुस्कान, गुड मॉर्निंग बोलत हे। हाय। हीरा साहू रायपुर से। राम लखन भाई, आप मन के नाम ना राम लखन के भगवान के नाम से, तो आप मन ना गलत कभी मत करो, ठीक। रांची। हाय दी बोलत, हाय। संदीप भाई, हाय। मंडल भाई, अपन लाइव से निकलो। हेमराज, कहाँ से हो? भिलाई से हो। डोमेंद्र, मेरा नाम डोमेंद्र कहात हे। कहाँ से हो भाई? चलो, सबके कमेंट छूटिस। आंटी जी नमस्ते बोल दो कहात हे आंटी जी। आंटी जी वो चले गे किचन में। पूनम साहू, कहाँ से हरस हो कहात? मैं भिलाई से हूँ, आप मन बताओ कहाँ से हो? योगेश सिन्हा, हाय भाई। हीरा साहू, मोरो ला सुन ले, का सुनात हो भाई, सुनाओ। यशमान खान, बीरगांव अभय कहात। खुशबू निषाद, मुस्कान, मैं रायपुर से कहात। Welcome है सबके। जीतू भाई, हेलो। ते मध्य प्रदेश, MP कहात हे। भिलाई में कहाँ से हो आप? भिलाई में नहीं बता सको। सुशांत, हाय। पूनम साहू, मैं रायपुर से कहात हे। रायपुर से खुशबू, खुशबू निषाद भी रायपुर से। योगेंद्र निषाद, हाय। सुनील, आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। ओम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ओम भाई, ते बात ला नहीं सुनेस, मोर माँ हा कल का बोले रहिस हे। योगेश, कहाँ से हो दीदी? बोलत, मैं भिलाई से हूँ भाई, आप मन कहाँ से हो बताओ। मुस्कान, कौन से क्लास में हस? 12वीं पढ़ डरे हूँ, 4 साल हो गए और अभी पढ़ाई चालू है। हेलो मुस्कान जी, कैसे हो? बोलत मुकेश, ठीक हों भाई, आप मन कैसे हो बताओ? हीरा साहू, रायगढ़ आओ ना कभी घूमने कभी। भाई अभी तो मौका नहीं मिलत हे, अगले साल आहूँ मैं, हाँ, जनवरी में आहूँ, 1 जनवरी को। शिवा, हाय दीदी बोलत, हाय भाई शिवा। ओ माता श्री ला प्रणाम। माँ हा किचन में। जागेश्वर वर्मा, रायपुर, छत्तीसगढ़, welcome है भाई। बहन शॉर्ट वीडियो में कमेंट करे हूँ लाडो वाला, कहात रितेश भाई। हाँ भाई, मैं जस्ट लाइव आहूँ ना, ओकर बाद मोर पास नोटिफिकेशन आइसे, तो मैं नहीं देखे हूँ, मैं मतलब लाइव से हटूँ ना तो फिर रिप्लाई करूँ, ठीक। नेहा, जय श्री राम भाई। अभिषेक हाय। योगेश, हम राजनांदगांव से है, कहात, welcome भाई अभिषेक। हेलो जागेश्वर, हाय। अभिषेक, कहाँ से हो? भिलाई से हो भाई। एमडी गुलाम हुसैन, हाय भाई। ओम, का बोले रहिसे माता श्री ला? माता श्री बात कर लेबे केहे रहूँ, ते बात नहीं करे हस। सुनील, आप कहाँ से हो? भिलाई से हूँ मैं। भरत लाल, हेलो मैम कहात, हेलो भाई। सीजी ब्लॉगिंग, हाय दीदी बोलत, हाय भाई, कहाँ रहे हो आप मन? अभिषेक, अब तो नहीं देखता है कहात। सीजी ब्लॉगिंग, कैसे हो? ठीक हूँ भाई, आप मन कैसे हो? आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। जया निषाद राज, गरियाबंद रोड। राजिम तक गे हूँ, गरियाबंद नहीं हूँ भाई, आप मन राजिम हो, ठीक है। मैं मानवी हरों दल्लीराजहरा से कहाथे। मानवी दल्लीराजहरा कोन हूँ? आप मन मोला पहचानथो का? डोमेंद्र आईडी से बोलत हो, बताओ। नीतीश कुमार, आप मन जाओ। शुभम भाई हाय, संजय हाय जी बोलत, हाय भाई। जीतू गरियाबंद से कहाथे। हाँ, welcome भाई। कहाँ से हो दीदी बोलत विनोद। हाँ, मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला, छत्तीसगढ़। ओम, सॉरी, काम रिहिस तेखर सेती नई कर पाएंव कहाथे। हाँ। जुगनू सोनवानी, आप छत्तीसगढ़ से हो क्या? हाँ, मैं छत्तीसगढ़ से हूँ, दुर्ग जिला, भिलाई के हरों। भारती, हेलो दी बोलत हे। हेलो भारती, लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो आप पर। नवा। दुर्गेश पटेल, मैं कवर्धा जिला से कहाथे। Welcome है भाई दुर्गेश, स्वागत है आप मन के। गजब सुघर जी कहाथे गोरख। Thank you भाई पटेल, गोरख पटेल। भागवत यादव, हाय। इसको लगाई। एमजी गेमिंग, हेलो जी बोलत, हेलो भाई। गेमिंग एफएफ, हाय दीदी बोलत, हाय भाई। फोन मैं पकड़ी। लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो, आप मन भूल जाते हो। भिलाई में कौन सा नगर कहाँ है, नहीं बता सकों, भिलाई बस बोला तो ठीक। भागवत, मैं दुर्ग से हूँ कहाथे। अच्छा हाँ, हमर पड़ोसी गांव हरे हो। हेलो मुस्कान जी, गुड मॉर्निंग बोलत हे। गुड मॉर्निंग जय सिंह भाई, प्रिंस हाय। कहाँ के हस? वो मैं भिलाई के हरों। गुस्सा मत होबे सिस्टर बोलत हे। भाई आज बात कर लेबे माँ से, ठीक, शाम को या तो जितना टाइम अगर मैसेज कर लेबे, ओकर बाद कॉल कर लेबे। माँ हा देखहूँ बोलत रहिस हो, ओकर वजह से मैं बोले हूँ। मोर नाम दिशा हवे। हाय दीदी, गुड मॉर्निंग कहाथे, गुड मॉर्निंग। सिस्टर मैं कर दिया है सब्सक्राइब। भाई गेमिंग एफएफ, आप मन सब्सक्राइब करो, लाइक भी करो और बाकी जन भी सब्सक्राइब लाइक कर जाओ। नंदू स्वाति यादव, राधे राधे, स्वागत है आप मन, नया आए हो शायद। यशवंत जायसवाल, लव फ्रॉम जांजगीर चांपा। अच्छा, नमस्ते दीदी, कैसे हो? कहाथे एमडी अरशद। मैं ठीक हूँ भाई, आप मन बताओ कैसे हो? राजकुमार भाई हेलो। सुनना हाय। गणपत सीजी हेलो दी। आपके आवाज़ ह बहुत मीठी है दी कहत हे। हाँ, thank you. सुना परदी। हेलो दीदी बोलत हे, हेलो भाई। यशवंत, हेलो। मैं ठीक हूँ भाई। इंग्लिश में बोलत हो, how are you कहा। मैं छत्तीसगढ़िया में जवाब दे देत हूँ, मैं बढ़िया हूँ, एकदम सुघर हूँ। और लाइक सब्सक्राइब कर संगवारी हो। धर्म राजपाल, कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ भाई, welcome है आप मन के। सुमित्रा कुमारी, गुड मॉर्निंग जी, राधे राधे, राधे राधे, गुड मॉर्निंग। ऑल मूवीज, हाय दी बोलत, हाय भाई। मिस्टर चरण वाईटी, आप मन जाओ लाइव से, सोच समझ के कमेंट करे बर आए करो। गोरख लाइक कर देव कहत हे। भिलाई जिला नो हरे, भिलाई जेल। यशवंत, आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। पवन सिंह, हाय। यार, मोए मोए करत। पौनी मैन, हाय। दुर्जन, हेलो दीदी बोलत, हेलो भाई। लोमाश गेमिंग, अपन गेम में टाइम पास करो, ये में मत आओ। सीजी ब्लॉगर, का लिखा है? पायल दीपक सिन्हा, हाय पायल, कहाँ से बोलत हे? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। का साग खाए? मैं चीला खाए हूँ। कहाँ हो दीदी बोलत? मैं घर में हूँ। दुर्जन, क्या करती हो? सिलाई करती हूँ। राजेश निषाद, thank you भाई। विकास आया, गोपी पटेल, हाय। आज बहुत दिन बाद देखे हूँ तोला, कहत हे fact around you. Thank you भाई, बहुत दिन बाद देखे हो, टाइम निकाल के देखत हो अपन। सुना ना दीदी कहत हे, बोल। जय श्री महाकाल कृष्णा भाई, कैलाश आए। आपको फिल्मों में देखा, मैं सॉन्ग में काम नहीं करूँ तो फिल्म में देखूँ मैं। मैं भी भिलाई से हूँ, सेक्टर 4। कहाँ पास है? ऐसे ऐसे कहत मम्मा। का साग खाए? साग नहीं खाऊँ, चीला खाऊँ। नंदू भाई हाय। दाल मुनगा नंदू गोभी कुमार। भाजी। दाल मुनगा गोभी भाजी। बताहूँ गोभी भाजी करके, लेकिन दाल मुनगा नहीं बताहूँ। योगेश्वर हर महादेव, जय श्री महाकाल, कृष्णा भाई। ओ माता श्री कैसे? ठीक है भाई। आप कहाँ से हो दीदी बोलत? मैं भिलाई से हूँ। दीदी, मुझे 10th के बाद कौन सा सब्जेक्ट लेना चाहिए, बायोलॉजी या मैथ्स? ये बात मैं बताऊँ, मैं ना बायो ले जरूर हूँ, लेकिन मोर मामा के कहना से ले हूँ, काबर मोर मामा बायो वाले हे और मोर बहुत हेल्प करिस हे और वही ह बोलिस हे कि बायो ले, मैं तोला हर चीज़ में सपोर्ट करूँ ऐसा करके, और का सही है का नहीं है वोला भी बताहूँ। और तोला कुछ ज़्यादा बनाए के नहीं लगे प्रोजेक्ट भी, मैं ह बना के लान दूँ ऐसे करके। और वो पढ़ाए ना तब मोर समझ भी आए, काबर वो कॉलेज वाले रहिस ना, कॉलेज मन ला पढ़ाए, तो मैं बायो ले हूँ। और वही टाइम मोर मामा खत्म हो गिस हे, वही है जो सपोर्ट करत रहिस हे वो हा। तो ओकर बाद से ना बायो फालतू ले हूँ ऐसा लगत है। तो आप मन ना सोच समझ के अपन ला जो अच्छा लगी ना ओला देख के लूँ, लेकिन अच्छा है बायो हा। सोनू सिदार, राम राम जी बोलत, राम राम भाई। लाइव काबर आए हस वो? लाइव में मोर संगवारी मन से बात कर रहा हूँ। कौन कौन है? मम्मी पापा मैं। शादी है बोले हो आप मन, कब है आप मन के बिहाव हर जी? और हमन ला नेवता नी दे का कहत हे? नेवता देबो, सब्बो कर नेवता देबो, ठीक। और ड्यूटी से टाइम नी मिले, तेकर सेती स्टील प्लांट में तो रथों, मड़ौदा में कहत हे। मोला जानथो का भाई, स्टील प्लांट में रथों मैं भिलाई में। मोहन भाई हाय, खाना हो गया? खाना नहीं हुआ भाई, नाश्ता हो है, चीला खाऊँ बहुत दिन बाद ना, प्याज मिर्ची और धनिया मिक्स करके चीला बनाए रहूँ। बायोलॉजी वाला मैं भी हूँ कहत हे, हाँ। तोर शादी कब है? तोर शादी में खाना खाए आबो कहत हे, हाँ, सब ला इनवाइट करहूँ, ठीक है, जतना भाई बहनी देखत हो सब ला इनवाइट। जानो तो नहीं, फिर फॉलो करे हो। संगवारी हो, आप मन बोले करो, पता है, लाइक सब्सक्राइब करे बर, एमन नहीं करे, भूल जाते। तो आप मन बोले करो लाइक सब्सक्राइब कर दो कर ना। अंगाकर रोटी बनाए जानथस? सब जानथों भाई, सब चीज बना लेथों। मोर वीडियो में भी डाले, आप मन देखो। जय श्री कृष्णा, ईशु, विकास, संतोष राज। आप क्या करते हो भाई? मैं घर में वीडियो बनाता हूँ, सिलाई करता हूँ, घर के काम करता हूँ, खाना पीना सब बनाता हूँ। टीजी गेम, हेलो भाई। संजना दीदी नहीं आए हैं आज। संजना दीदी पता नहीं। रविंद्र, हमर मुकादह से हवन, हमर नाम ला लेवा। अदिति, गरिमा, मानवी, भावना, जानवी। ठीक, सबके नाम ले दे। Please like, subscribe and share. अपना दीदी ला सपोर्ट करो कहाथे, अपन दीदी। हाँ, सब सपोर्ट करो संगवारी हो। नंदू, राधे राधे, राधे दीदी बोलथे, राधे राधे। पताल चटनी बनाए ल जानथस? सील वाले भी चटनी आथे, मिक्सी वाले भी चटनी पीसे ल आथे, सब चीज आथे। और जो कढ़ैया में बनाथे, वो वाले भी आथे। आप मन ला कौन सा खाना है, बताओ। दाल बाटी बनाना आता है क्या? हाँ, सब चीज आता है। मैं बिरयानी भी बना लेता हूँ। जो बिरयानी बना ले, सो सब बना ले, इतना जान लो। जय भीम। नमो बुद्धे कहाथे। तोर इंस्टा आईडी बता ना। इंस्टा आईडी यूट्यूब में डले, आप मन जाके देखो, ठीक। पता है, हिंदी पढ़े से ज्यादा फास्ट इंग्लिश में लिखाए रहिथे, तेला पढ़ लेथन कहाथे। हाँ। डिजिटल दीदी ला सपोर्ट कहाथे, सब सपोर्ट करो, ठीक। बहन, वहाँ लाइट है कि नहीं? लाइट है भाई, आज गोल नहीं होय, अच्छा होगे। राजकुमार भाई, आप मन ना अपन अम्मा ला डौकी बना ले, ठीक, निकलो लाइव से। हमारे घर आज राजमा की सब्जी है। राजमा मोला उतना पसंद नहीं, पता नहीं, खा नहीं जाता हूँ। आपको पसंद है राजमा सब्जी दीदी कहाथे? नहीं भाई। रवि कुमार, हाय भाई। हरेली तिहार में का का रोटी बनाए रहे हो? पहली बात तो भाई, बनाए तो सब बना रहथन, लेकिन खाने वाला कोई नहीं रहे, तो बना के वेस्ट होही और हमन तो उतना नहीं खान। मन रहथे तो खा लेथन। मोर भाई रहथे ना, तो सबसे ज्यादा बनथे, बचे ही नहीं, ऐसा होथे ओकर वजह से। हेमलाल निषाद, आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ भाई, आप मन बताओ कहाँ से हो? लावण्या, हाय। टिकेंद्र कुमार साहू, तोर का नाम है? मुस्कान निषाद। ए, कहाँ से बोल रही हो? मैं भिलाई से बोलत हूँ। अभी चंद्रा दास, नमस्ते भाभी जी बोलत हे। नमस्ते भाई, बहिनी बोलो। I am back again कहाथे। अक्की मोर नाम ले ना दीदी कहाथे। हाँ भाई अक्की, कौन गाँव को बताओ। मोहन भाई, आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। गलत कमेंट मत करो। कन्हैया कुमार, हाय। ओम भाई, ते कल लाइव में नहीं आ रहे, इतना बता नहीं सकत हम लाइव ला देखते ना। नंदू, कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। भिलाई में कौन सी जगह से हो, नहीं बता सकूँ। कोई बात नहीं, हर इंसान को पसंद नहीं रहता। हाँ, हमारे घर राजमा बनथे ना, तो दिन में आलू भुंजिया बनाता हूँ, या तो जब सावन नहीं चले तो अंडा भुंजिया, या तो चटनी। दुर्गेश, हाय भाई। दीदी, आपको इंग्लिश पढ़ना आता है? कन्हैया कुमार, इंग्लिश पढ़ तो ली इंसान है, लेकिन ओला, मैं छत्तीसगढ़ी में वीडियो बनाता हूँ, तो आप मन हिंदी में कमेंट करो। मेनका यादव, हाय। नीलू मंडावी, हाय दीदी बोलत, हाय नीलू। राजू कुमार, क्या कर रहे हो? कुछ नहीं भाई, बैठे हूँ। पढ़ाई करथस का नोनी? हाँ भाई, पढ़ाई करत हूँ, लेकिन अभी नहीं चलत। भिलाई में विश्वकर्मा सगा हे का? विश्वकर्मा कास्ट भी होथे? कर्मा बस सुने हूँ। पूजा साहू हाय, उमेश कुमार निषाद हाय। जतना निषाद हो, ये पहले बताओ कौन कौन गांव के हरो बताओ, और मोर पहचान तो नहीं पहचान। सुरेश कुमार वर्मा, राधे राधे भाई। तोर शादी होगे का? मोर शादी नहीं होय। 15 अगस्त की तैयारी क्या चल रहा है दीदी जी कहाथे। कुछ नहीं भाई, पता नहीं का होय। मेरा बुआ रहता है भिलाई में कहाथे। हेमलाल निषाद, भिलाई में कहाँ पास रहथे बताओ। रमन कुमार, हाय दीदी बोलत हे। हाय भाई। मुस्कान दीदी, आप कहाँ तक पढ़ाई किए हैं? योगेश भाई, मोर पढ़ाई अभी चालू है, मोर मम्मी पापा और पढ़ाहूँ बोलत हे, तो मैं पढ़ाई चालू रखे हूँ। मैं उड़ीसा से, आप कहाँ से नवीन भाई? मैं भिलाई से हूँ भाई नवीन। सुभाष, नंबर दो, नंबर का नहीं भाई, नहीं मिल सके। राजेश, दीदी मैं रोपा लगात हूँ। भाई कतना रुपया रोजी मिलथे बताओ ना। वो दिन मोला बोलिस ना, त एक झन बोलिस 250 रुपया मिलथे ऐसा कर। बड़ काम धाम नहीं है का नोनी कहाथे। भाई मैं काम बुता करके बैठे हूँ, आप मन नहाए नहीं हो, खाए वाए नहीं हो अभी तक, और आप मन के पास इतना टाइम है कि आप मन ऐसे बोल देते हो। अच्छा नहीं बोल सको ना तो बुरा भी मत बोले करो, ठीक। कहाँ से हो दी बोलत, मैं भिलाई से हूँ रमन कुमार। एक बार मिलबे का रायपुर में? नहीं भाई, अपन भिलाई आ जाओ। रायपुर काबर मैं जाओ नहीं, मतलब बहुत कम। पढ़ाई ला बता ना भाई, कहात कोन ला पता नहीं। राजू साहू हाय, शिवरानी यादव हाय दीदी बोलत हाय। दीदी जी नाम भी लिया करो। भाई चंद्र प्रकाश कश्यप, बहुत लंबा नाम बोलूँ फिर दिक्कत है। Hunter gaming. और दीदी कैसे हस? मैं ठीक हूँ भाई, अपन बताओ कैसे हो? गणेश हेलो मैडम बोलत, हेलो भाई। राजेश हाय, लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। आप मन ला मिलना है ना भाई, तो ना आप मन भिलाई आ जाओ, ठीक है, छत्तीसगढ़ी लोक कला मंच, ठीक। पहचाने मोला कहाथे, हाँ भाई पहचान लो। हंटर भाई। आ रहा हूँ आपसे मिलने भिलाई कहाथे। हाँ भाई हिरेंद्र, आप सबसे स्वागत है आप मन। पढ़ाई ला बता ना नोनी कहात, पढ़ाई में हाँ 12वीं पढ़े 4 साल हो गए और नर्सिंग के एग्जाम दिला हूँ, लेकिन नर्सिंग कंप्लीट नहीं करे हूँ, काबर बहुत पैसा लगही बोलिस तो ओला छोड़े हूँ। ओकर बाद बीसीए करे हूँ और अभी फिर पढ़ाई चालू, 1 साल गैप हो गिस हे, काबर 1 साल ना कुछ प्रॉब्लम रहिस तो नहीं करे। जान भाई आप मन जाओ, काकरो और जान बनो, ठीक। सुभाष भाई, आप मन ला लाइव में नहीं रहना तो एक बार और कमेंट कर दो, आप मन ला ना तरीका से सुनाबो और लाइव से निकालबो, ठीक। छत्तीसगढ़ी लोक कला मंच, भाई अपन का लिखा, आप मन बोले हो ना, आप मन आ सकते हो भिलाई में, मतलब रायपुर में नहीं आ सको। विश्वकर्मा मतलब लोहार कहाथे। अच्छा, मस्त दिखत हस जी का। Thank you भाई। CG07 Manish हाँ कहाथे। विश्वकर्मा यानी लोहार कहाथे। ओम भाई, ते आज ना याद से कॉल कर लेबे, वरना मोर मम्मी ना तोला याद करे भूल जाही, ठीक। भरत चौहान, हाय दीदी बोलत, हाय भाई। तामेश साहू, हाय तामेश्वर साहू। राजू निषाद, क्या कर रहे हो? कुछ नहीं भाई, बैठे हूँ। श्रुति पांडे, नहीं मिल सके बहन नंबर। लोकनाथ, हेलो। छत्तीसगढ़ी लोक कला मंच, आप मन ला कितना बार बोल रहे हूँ, आप मन छत्तीसगढ़ से हो, सोच समझ के बोलो। कितना बार मैं बोलूँ, मैं रायपुर नहीं आ सकूँ, आप मन ला मिलना है ना भाई, तो आप मन भिलाई आ सकते हो। नरेंद्र कुमार, राम राम भाई। कैलाश, हेलो। मधु, हाय। रजनीश कुमार, आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। नरेंद्र, राम राम भाई। ओमन भंकर, हाय दीदी बोलत हे, हाय भाई। हेलो, हाय, गुड मॉर्निंग कहाथे, गुड मॉर्निंग। पूजा साहू, भिलाई में कहाँ रहते हो? भिलाई में नहीं बता सकते। यशुराज, thank you भाई। कीर्ति निषाद, आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग जिला। आप मन बताओ कहाँ से? परशुराम साहू, हाय दी बोलत, हाय भाई। विजय साहू, हम नहा खा डरे हन। अच्छा है भाई, वेरी गुड। बाबू भाई, आप कहाँ से बात कर रहे हो? मैं भिलाई से बात कर रही हूँ। कैलाश, आपका नाम? मुस्कान निषाद। मनोज दुबे, राधे राधे भाई, गुड मॉर्निंग सबला। प्रेम कौशिक, जय जोहार, राम राम दीदी जी का, राम राम भाई। राकेश, तोर आवाज अच्छा नहीं आता। आज बहुत अच्छी दिख रहे हो दीदी बोले थे, thank you rider भाई। मैडम आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ भाई बाबू। वीरेंद्र, जय जोहार दीदी बोला, जय जोहार भाई। हाय दीदी, का करत हस? कहाँ रहिथस दीदी आप मन? कहा तो भूमि साहू, मैं भिलाई में रहता हूँ, आप मन बताओ कहाँ रहते हो? शिवरानी, क्या सब्जी खाए हस दीदी? कहा थे, मैं यहाँ चीला खाऊँ, सब्जी वब्जी नहीं खाऊँ। सच्चा मित्र वो होता है जिसका नाम सुनकर बीवी तुरंत भड़क जाए, बोले ई रोगहा मोर डौका ला बिगाड़े कहा थे। हाँ भाई, इसने होथे। पुलिस आईडी है आप मन के, लेकिन आप मन ना देश के रक्षा करो, अपन बहन के भी रक्षा करो। और हमन तो रक्षा नहीं कर सकत हो, अपन I love you लिख दो तो का रक्षा कर सको, निकलो लाइव से। पुष्पेंद्र, और दीदी कैसे? ठीक हो भाई, सबके जवाब देत हूँ, कौन कमेंट कैसे करत तेकर। मनोज दुबे, राधे राधे जी बोले, राधे राधे भाई। आपकी शादी हो चुकी है कि होने वाला है? बहुत क्यूट दिखते हो भाई। होने वाला है। राजेश, दीदी मैं नारायणपुर जिला का हूँ। दीदी कहा थे नारायणपुर से ना मोर एक झन फ्रेंड रहिस हे, जो ना हॉस्टल में रहत रहिस हे, नारायणी नाम रहिस ओकर, लड़की रहिस हे। I am Raipur से कहा थे परशुराम भाई, छत्तीसगढ़ से तो छत्तीसगढ़ के हरहूँ, रायपुर के भी लिख सकत हो। कीर्ति निषाद, हाँ अच्छा बोलती है कहा थे, thank you. कैसन अंगूठी पहने हस भाई? मोर मम्मी के कहना मान के मैं पहने हूँ। मोर मम्मी मोला जिद करिस हे पहन, मतलब पहन तो पहने हूँ। अब कारण नहीं बता सकूँ, कुछ तो हे तब तो पहने हूँ। दीदी मैं भिलाई सुपेला से मैं रहता हूँ, कहा थे वीरेंद्र कनवर। हाँ भाई। टकलू सिन्हा, आपका कोई बॉयफ्रेंड है क्या? नहीं है भाई, डायरेक्ट अब शादी होने वाली है। ठीक। कृष्णा एफएक्स, भाई अपन जाओ, नंबर नहीं दे सकूँ। बलवन, thank you दीदी कहा थे, welcome. कीर्ति निषाद, आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। राकेश भाई हाय। डीआर ब्लॉग यूपी 85, राधे राधे जी बोलत, राधे राधे भाई। लिपस्टिक काबर नहीं लगास? अइसने में बढ़िया नहीं लगत हे मोला, तो मैं अइसने में ठीक लगत हे। सभापति, आप मन जाओ लाइव से, का कोई ला वाला, मतलब कोई और ही ना वाला बोल दो। धनेश राम भाई, का लिखे हो, कौन से भाषा में लिखे हो, पता नहीं। रक्षाबंधन की हार्दिक शुभकामनाएं बहन, कहाथे महेंद्र जाटव। Thank you भाई, आप मन ला हार्दिक शुभकामनाएं। लिपस्टिक काबर नहीं लगास, कितना बार कमेंट आगे भाई, मैं नहीं लगाऊँ, लगाथों ना, जब मैं लगाथों, मतलब जब मैं तैयार होथों ना अच्छा से, तब मैं लिपस्टिक लगाथों, ऐसे नहीं लगाऊँ। सचिन हाय बोलत, हाय भाई। रुपेंद्र हाय। यार ब्लॉगर राधे राधे जी बोलत, राधे राधे। भाभी कैसी हो, कहाथे फरियाद। ठीक हूँ भाई, आप मन कैसे हो बहन बोलो। अरुण कुमार हाय, कमलेश हाय। आप डांस करते हो? हाँ, रील बनात हो तब। नमस्कार, 15 अगस्त की हार्दिक शुभकामनाएं, कहाथे नितिन कुमार। नमस्कार भाई, आप मन ला हार्दिक शुभकामनाएं। देव ऑडियो प्रोफेशनल कहाथे, कौन है? सीजी किंग्स। सोनू हेलो दीदी बोलत हे। सोनू कश्यप, यहाँ पे चंद्र प्रकाश कश्यप भी है। सोनू भाई बता दो अपन कौन गाँव। सुशांत भाई अपन जाओ लाइव से। एसके नेताम जी, हेलो दीदी, एक गाना गा के सुनाओ ना। नहीं भाई, ब्लॉगिंग के चैनल है, आप मन ब्लॉग के बारे में कुछ पूछो ना। शिवरानी, जय श्री राम। जानवी, हाय जानवी। कीर्ति साथ गुड नाइट कहाथे, ले गुड नाइट आप मन के। सचिन, मैं भी भिलाई में रहता हूँ। भिलाई में कहाँ रहते हो? अनुराग की कलम, आप मन लाइव से निकलो भाई, टाइम पास मत करो यहाँ पास। अपन अपन मम्मी ला छेड़ो, मला भी जवाब दे लाथे। गोपाल कृष्णा, अपन के नाम में कृष्णा भगवान है और गोपाल भी, समझ सकते हो, अपन निकलो। अनुराग की कलम, लाइव से निकल जा बे। ओम बोलत हे, सही भाई। अब मला लगत हे कि कमेंट ला नहीं देखी। एमे एक ठो मोबाइल में ना, जो अभी रियल अभी जो कमेंट आत हे ना, अभी वो हा दिखत हे एक ठो मोबाइल से, और एक ठो मोबाइल से मैं कमेंट ला पढ़त हूँ। ओमकार साहू, वेरी नाइस पिक कहा, thank you भाई। ए दे, कौन हा? रमन कुमार, ते काबर गुस्सा हो? तोर नाम बोले हो का पता? धनंजय, ते बेंद्रा। जीतू यादव, हेलो दीदी बोलत, हेलो भाई। भूपेंद्र, हेलो दीदी बोलत, हेलो भाई। आपके खूबसूरती का राज सुनबे भाई, घर में आबे तब बताहूँ। भाग लाइव से निकल। अजय कुमार, हेलो भाई। ओमकार, क्या कर रहा है आप? कुछ नहीं भाई, बैठे हूँ। प्रकाश एफएफ, ऐसे का? आप मन बोलत जाओ, मैं कमेंट के जवाब दूँ। अच्छा बोलो, बुरा बोलो, मैं दूँ जवाब। शिव सागर वर्मा, गुड मॉर्निंग भाई। भूमि, मोरो मैसेज ला देख ना दी कहाथे। हाँ, बहुत झन के मैसेज छूट गिस, काबर ना बने, अभी ना गलत कमेंट आइस ना, तो ओला पढ़ना जरूरी है। हेलो, नाइस पिक सिस्टर कहा, thank you भाई। धर्मेंद्र कुमार, हाय भाई। कभू सारंगढ़ आए हस? सारंगढ़ में आए हूँ और वहाँ रुके भी हूँ। दिनेश, हाय क्यूटी कहाथे। Thank you भाई, क्यूट बोले हस। बहिनी भी लिख देते तो और खुश हो जाते। हाय सिस्टर, गुड मॉर्निंग कहा दुर्गम। गुड मॉर्निंग भाई। आप क्या करते हो? कुछ नहीं, घर में सिलाई करता हूँ, काम करता हूँ। गौरव भाई, आप मन निकलो लाइव से। आपका गांव सारंगढ़ है? नहीं, भिलाई है। अभिषेक, का करथस? कुछ नहीं। मोर सब्जी जर गे सिस्टर कहाथे। वाह भाई, जरा वरा मत, जरे वाले मत खा। कितना पढ़थस? पढ़ाई कंप्लीट हो गई। सोनू, thank you भाई सोनू। मैं पचपड़ी में रहता हूँ। पचपेड़ी नाका रायपुर ही ना, पचपेड़ी नाका चल दे। भारी खतरनाक हस दीदी, बिकट बकथस कहाथे। देख ना, मैं इतना कमेंट कर बकू नहीं बोली वाला, मूर्ख, मूर्ख। प्रशांत हाय दी बोलत हाय भाई। ते तो बहुत सुंदर है। तो इन लोग को हम लोग सुन के थोड़ा है। सूरज पटेल, गुड मॉर्निंग भाई। क्या खाना हो गया? नहीं हो। कितना पढ़थस? पढ़ डरे, पढ़ाई होगी। योगेश वैष्णव, सब ला तोर भाई ही बनाबे का? ते और लिख भाई, ते हा तोर सोच ला जान गो, ते वही बोलत हस, मतलब ते लिख, मैं फिर जवाब देता हूँ। तब कुछ करना चाहिए ना, का करूँ भाई अभिषेक, घर में तो वीडियो बनाता हूँ, काम करता हूँ घर के, सिलाई करता हूँ। का सब्जी खाए बहनी कहात मुकेश निषाद? सब्जी नहीं खाऊँ, चीला खाऊँ। आपका नाम क्या है? प्रियंका, मोर नाम मुस्कान निषाद है। भिलाई में कौन से नगर, नहीं बता सकूँ। मैं खाना बनात हूँ बहन कहात हूँ। सोनू, दीदी मैं लड़की हूँ कहात हे। अच्छा, सब ला तोर भाई ही बनाबे का, बीएफ नहीं बनास का? ते तोर बहनी ला बीएफ बना ले, ए तो जो बनाना है बना ले, ओकर साथ मड़वा भी घूम ले, हाँ, सात बार घूमबे, ठीक है। बकथस नहीं, भड़कत हस बोले दीदी कहात हे। बकहूँ भी, भड़कहूँ भी, और काबर कि ना, ये लाइव में ना मोर बहन आज नहीं जुड़े हे, तो ओहा जुड़े रहतिस ना, इकन मन के भी गाली देतिस खूब तरीका से, और शायद वो अभी मोबाइल भी यूज नहीं कर सके। ओम, गलत कमेंट मत कर कहात हे। स्वतंत्रता का लिखे कहात हो, दिवस की हार्दिक शुभकामनाएं कहात हो आपो, मतलब लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो आप मन। राकेश कुमार, हाय भाई, भारत माता की जय, जय हिंद, जय भारत। काली ना मोती बाटी ना, मोतीचूर के लड्डू ओला झोंके ल जाबो। हेलो मैडम जी, आप कहाँ से हो? बोलत हे रामपाल, मैं भिलाई से हूँ भाई, आप मन कहाँ से हो बताओ। वो मोरो मैसेज ला देख ना दी कहात हे। हाँ बहनी, पढ़त हूँ, सबके मैसेज ला पढ़ूँ, लेकिन गलत कमेंट आथे ना, तो उतने टाइम शायद ना तोर मैसेज आ रहत होही ओकर पहले, तो छूट जाथे। हाय, कैसे दीदी कहात हे। मैं ठीक हूँ भाई। ABG music point. हीरा यादव, हाय, बहुत टाइम में आ हूँ आप लाइव ऑफ करे टाइम में। कहाँ मोतीचूर के लड्डू बनत रहा है? हमार ढान बांटथे, मतलब ना, स्कूल में नहीं बोल सकों, स्कूल में अब मिलत होही कि नहीं मिलत होही, लेकिन ना मोहल्ला में ऐसे ना जो झंडा फहराथे ना, तो वहाँ पे मिलथे, तो हमन जाथन। जो भी गलत कमेंट कर रहा है, वोला गाली पड़ही कहात हे, मार पड़ही, वो गाना है ना, वही वाले ला। ऐसे निडर लड़कियों की हमारे आर्मी में जरूरत है, कहात हे खेमू राजा। पुलिस में रहतिस ना, एकर मन के कतिक ना ठसान में ना निकाल देते हैं। अच्छा गोठियाथस कहात हे निषाद किंग। हाय, गुड मॉर्निंग भाई। पावर हाउस में कहाँ रहता है? पावर हाउस में नहीं रहूँ, मैं भिलाई में। अमर निषाद, लाइव से जाओ भाई। अब निषाद होके कोई लड़की सपोर्ट नहीं कर सको। भागो, कलंक हो तुमन अपन माँ बाप के नाम के और अपने गनियारी पचपेड़ी, अरे जी, भिलाई 3 के पास ये भिलाई 3 देखे हन और कुम्हारी, गनियारी और का बोले से तो टाटीबंद। लेकिन हमन ए ढान ले नहीं जान, बहुत कम जाथन हमन ना। फुंडा होत महादेव घाट ला, ओढ़ा ले घूमत जाथन। बहुत झन के मैसेज आ रहे हैं। केवट समाज की ओर से राम राम भात, राम राम। बहुत झन के मैसेज आ रहे हैं। कौन कौन सब्सक्राइब करो, कौन कौन नहीं करो, बताओ। ले जा नोनी, खाना खा ले, खा के आ कहाथे। खा के नहीं आंव भाई, अब सीधा शाम को लाइव आऊँ। और शाम को ना अपन ना, मैं बतात हूँ, आज शाम को ना 5 बजे मोर वीडियो आही, 5 बजे शाम को, या तो ना कल सुबह 9 बजे, तो आप मन देखू जरूर, ठीक। बहुत सुंदर दिखत हस, मैं महादेव घाट के हव, कहाथे। कोन हरे? खुशबू निषाद, हमर सगा। जय श्री राम। उषा साहू, कर दिया सब्सक्राइब कहाथे, thank you. ले रखत हूँ दी, बाय। अपन ख्याल रखबे कहाथे। हाँ भूमि, अपन तबीयत के भी आप मन भी ध्यान रखो, ठीक। और मैं बोलत हूँ, पहले मोर बात ला सुनो आप मन। कल 9 बजे सुबह वीडियो देखो, व्लॉग वीडियो ही, या तो आज शाम को 5 बजे, 5 बजे आ सकता है। अगर 5 बजे नहीं है इसना आज, तो कल ही जो आ रही, ठीक। काली जोहार, झंडा लहराबो कहाथे भाई, वो आज हो ना, ओकर बाद ना आप मन देखो, ठीक है, टाइम निकाल कर और कमेंट करके बताओ कि कैसे लगिस। आबे महादेव घाट घूमे ला कहाथे, आओ आबो खुशबू। दीदी प्लीज मोर कमेंट ला पढ़ना दीदी कहाथे। बोल भाई रितेश यादव, दीदी जुड़े नहीं। संजना निषाद, वो अभी लाइव में जुड़े नहीं है, पता नहीं। आप मन ला मैं बोलत हूँ कि शाम को या तो कल लाइव, मतलब मोर व्लॉग वीडियो देखो और लाइव वीडियो। गुड नाइट दी कहाथे, गुड नाइट। इडली खाबे? नहीं भाई, नाम मतलब मोर मम्मी ला भी मैं परेशान करके रख दूँ। कोनो I love you बोलही त का बोलबे? खोजी ज्ञान बाबा, तोर बाबा संग ना बांध के ना भेज दूँ मोला, ऐसने, ठीक। और जो बोलही ना, इसने कमेंट करही ना, त हमर मन पास भी जवाब है। अगर ना कोई इसने कमेंट करही ना, तो आप मन लाइव में जुड़े रहो और देखो कि मैं का जवाब देता हूँ, ठीक। बहुत अच्छा जवाब देता हूँ। अक्की कुलदीप, का होगे सगा कहाथे? कुछ नहीं होय, अपन अक्की भाई ते काली जोहार मोर वीडियो देखबे कि नहीं देखत बता। राकेश कुमार, तोर के झन बाप हे ओला पहली बता। देख ना, I love you लिखाथे। अब बीच में बोले कोई I love you बोले, कमेंट पे रखते मैं जवाब नहीं दे। I love you बोलही त का बोलबे कहाथे ना, सुन रहे, तोर के झन बाप हे ओला पहली बता। ये मोर जवाब है, ओला बता, ओकर बाद ना ते रिप्लाई करत हस ना, ओकर मैं जवाब देत हूँ। अच्छा अच्छा कमेंट करो कहा। नहीं आवत है मलाई। दीदी मोर कमेंट ला पढ़ना दीदी कहाथे। बोड़ भाई लोधी, लोधी कहाँ? बर्मा म आथे ना लोधी। बोल भाई, पढ़त हँव अपन के कमेंट। चार बार कर डरे कमेंट, देखे नहीं हस कहत हव। अक्की मैं तोर हर वीडियो ला देखथों, आप मन कमेंट करो, लेकिन जो गलत कमेंट रही ना, त मैं पहले ओकर जवाब दूँ, फिर देखथन। तो आप मन आप कमेंट करो। दीदी प्लीज the कहाथे। बहानी हरो दीदी कहाथे। गलत कमेंट ला बाकी झन देखे ना, ओकर मन के जवाब पहले देंगे ना। मम्मी हर का करत हे नोनी कहाथे, माँ हा खाना खावत हे, वहा दे मोला बोलत नहीं है। आप बहुत सुंदर दिखते हो कहाथे। हमर दाढ़ पानी गिर। I love you कैसे ला नी बोल सकता हूँ का? भाई, तोर बोलना है ना, ते ऐसे बोलत हस ना, तोर मम्मी के नाम लेके भी बोल दे, तोर बहन ला भी बोल, या तो मोला भी बोलत हस ना, तो आगे हम बहनी भी लिख सकत रहे। राकेश कुमार धुर्वे, समझे? केवट हरस कि निषाद? निषाद केवट एकेच होथे। अशोक, हाय भाई, यहाँ सब मन। ये सब मन सामने में बोल के दिखा, मार पड़ी कहात हे ओम हा। ओम हा बात नहीं करत हे तोर से, देख मा कमेंट कैसे देत हे जवाब। देने दे ना, करेगा जब। वाह भाई, तोर सपोर्ट करत हे, मोर सपोर्ट नहीं करत हे। ये दे, हरपाल सिंह, कैसे हो लाल परी कहात हे, ते कौन सा नीला परी हस ते? बोल अउ। सिंह सरदार में आथे कमा, कामे आथे, कामे आथे सिंह। हरपाल सिंह, अपन घर वाला संभाल, लोग लइका संभाल, खा बोज अउ सुत। तोर तरक्की दिखत हे नोनी कहात हे मनीषा। हाव भाई दिखी। हाय सिस्टर कहात हे, हाय। बुआ हे का बगल में? हाव हवे। मोरो वीडियो ला देख लेवा ना सबो झन कहात हे ऑफिशियल सीजी ब्लॉगर आर्मी। राकेश कुमार, ते निकल यहाँ से, या तो ना ते मोर कमेंट के जवाब बस दे दे, के झन माफे ओला बस बोल दे, फिर ते बोलबे। तो डीपी में का फोटो लगे हे? ते गांव खरस पूरा फोटो में दिखत हे, तोर हरकत भी पता चलत हे, तोर माँ बाप के संस्कार। अशोक, हाय भाई, जबरदस्त जवाब कहात हे। हाँ, वैसने जवाब देत हूँ। हाय दी, कहाँ से हो कहात हे हितेश यादव, मैं भिलाई से हूँ, अपन बताओ। हरपाल सिंह, तहु सुनना हे का? लाइव में बने रहा। अनित कुमार, हाय सिस्टर बोलत, हाय भाई। प्रदीप, हेलो भाई, कहाँ से हो जी? मैं भिलाई से हूँ। उस माँ को प्रणाम जो ऐसी शेरनी बेटी को पैदा की है, कहात हे। माँ का जवाब देबे करन के बताओ। खेमू राजा बोलत हे, कौन सा गोत्र है? बूढ़ा झालिया। मोर माँ भी खात हे तभी नहीं बोले। ज्वाइन the army कहात हे, आर्मी में ज्वाइन नहीं हो सकों भाई, मोर माँ बाप ला छोड़ के जाए लग जाथे। क्या करते हो? सिलाई करत हूँ, वीडियो बनात हूँ। हाय जी, कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। लाल परी नहीं हूँ क्या? मोर माँ बाप के लिए मैं पापा के परी हूँ, वही वाले समझ जा, लेकिन लाल परी नहीं बनना है, ठीक? हरपाल सिंह, अपन लाइव से निकलो। और कहाँ गिस हो राकेश? का बात है, का बात है? तोरेच बात होत हे यहाँ। सीजी मिनी ब्लॉग 1622, मोर चैनल ला सपोर्ट करना दीदी कहात हे। हाँ भाई, आप मन मोर वीडियो में कमेंट करो, जो फर्स्ट वीडियो चलत होही, मतलब शॉर्ट वीडियो होए चाहे लॉन्ग, तो मैं कमेंट करूँ। अनिकेत सिस्टर कहात हे। राकेश कुमार धुर्वे, निकल बे यहाँ से कहात हे। राकेश कुमार, ज्यादा मत करना कन। एक रोपा लगाई दुनिया भर बगराई, काय? अरे बता तो मुस्कान कहात हे। चुगली, भिलाई में कहाँ से हो? भिलाई में नहीं बता सकों। प्रवेश, कृष्णा यादव, वाह दीदी वाह कहात हे। अशोक हाय, हितेश बालोद से कहात हे। मोला बने लगत हे गोठियाथस तेन हा कहात हे। राकेश कुमार, तोर मम्मी पैदा करिस हे, तोर मम्मी गोठियाथे, तो ओकर बात ल कभी नहीं बोले होबे कि अच्छा गोठियाथस करके। पप्पू पटेल, हेलो। एनके विलेज ऑफिसर, हेलो दीदी, मुझे सपोर्ट करो। हाँ, जितना झन ला सपोर्ट चाहिए ना, आप मन मोर वीडियो, फर्स्ट वीडियो में कमेंट करो, मैं फिर मैं आप मन के आईडी देखूँ, ठीक। पप्पू पटेल, हेलो। हेलो सिस्टर, आप क्या करते हो? सूर्या, मैं सिलाई करता हूँ। रितेश आगे फिर से, रितेश, गाली खाना है ता तुम लोगों को, लोगों रे। रितेश भाई कल वाले बात ला फिर से बोल दे, मानो पूजा वाले बात ला। ते झगड़ाहीन हस का? अमन निषाद, हाँ भाई, मैं बहुत झगड़ाहीन हों। मोर माँ बाप नहीं लड़े ना, ते जगह मैं लड़थों। ठीक, खुश। कहाँ से हो आप? मैं भिलाई से हूँ। स्पेक्टर यूट्यूब में किया हूँ कहत हे। अच्छा, हाँ। कमल राज संध्या, महू ला सुनवाओ कहत हे। का सुनबे बता? भात खा डरे? नहीं, मोर माँ हा खावत हे। रोमाश ठाकुर, जय जोहार दीदी का, जय जोहार भाई। मोर बहन के कॉल आ गया, आप मन बने रहो। हाँ, कहाँ? बन गया है खाना। दीदी सुपर हीरो कहत हे, आओ। एक बार एकर जवाब दे देथों। कहाँ हे ओकर राकेश कुमार? बोल दे भाई, कहाँ बोलत हस? ते कमेंट ला नहीं पढ़े लगा सरिता निषाद के। सरिता निषाद के कमेंट ला पढ़, मैं पढ़ के बतात हूँ, ठीक? कहाँ है सरिता निषाद के कमेंट? मैं पढ़ के बतात हूँ भाई, रुक। मोर थोथना कतना सुघर हे, सुघर हे कहत हे। वेरी गुड, बढ़िया। मैं तो मोला बढ़िया लगथे, मोर माँ बाप ला भी बढ़िया लगथे। तुम्हर असन ना जो अपन कोई बहन ला सपोर्ट नहीं कर सके ना, अपन लइका ला भी सपोर्ट नहीं कर सके। लइका का हाल करहू ना, दिखत हे तुम्हर मन के हरकत। सरिता निषाद, ओकर कमेंट ला पढ़ के बताओ। राकेश कुमार दुर्वे, चल निकल बे लाइव से साला कमीना। राकेश कुमार दुर्वे, देखे कमेंट ला पढ़ ले। अशोक पालके के जस्ट नीचे कमेंट आया और हितेश यादव बालोद से बोलत ना, ओकर ऊपर में कमेंट है, तो पढ़ लेबे, ठीक। रितेश, रितेश भाई, ते मोर वीडियो देखबे शाम को 5 बजे या तो कल जा। राकेश कुमार, ते अतना बेशरम छिच्छड़ इंसान हस ना, तोर माँ ना का खा के पैदा करे होही ना भगवान जाने, और तोर माँ ला शक्ति दे कि तोर संभाल सके, और तोर बाई मेन हे, तोर बाई संभाल लिस ना, मतलब सब संभाल, और तोर बाई नहीं संभाल सकिस ना तोला, त ते दुनिया में ना कलंक हस ना पैदा होके। ये टूरा कुटा पड़ गए भाई। चलो मैं लाइव ऑफ करत हूँ, शाम को लाइव आहूँ। रितेश भाई ते बोले जो सही है, और 5:45 बजे लाइव आत हूँ। बाय बाय, राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़।